रिज़वान गुल जो नालो वठंदे ई हिकु शानदार शख़्सियत जो ख़ाको ज़ेन में उभिरे थो बाय पर्सनैलिटी बि बाय वर्च्यू बि हू साइंस जो उस्तादु आहे ज्योग्राफी पढ़ाए पियो पर साइंस जो उस्तादु हुजण सां गॾोगॾु गड़, आर्ट जे शोभनि में संदसि कंट्रीब्यूशन शानदार ऐलाज़वाल आहे हू सुठो शाइरु आहे सुठो कहाणीकारु आहे बहितरीनु उस्तादु आहे जंहिं पंहिंजे शागिर्दनि में न सिर्फ़ु अकेडमिक साइड खां पर आर्टिस्टिक अंदाज़ में बि हुननि जी शख़्सियतुनि खे तामीर कयो आहे ऐं शानदार पहलू बतौरु कंपेयर बि आहे मॉडरेटर तौर ते मुख़्तलिफ़ अदबी मेलनि में कमु कंदो रहियो आहे रेडियो ते बतौर कंपेयर डिस्क जोकी प्रोग्राम क्या था। जो भी कया अथऊं कुझु ॿिया बि कया अथई डिस्क जोकी प्रोग्राम आमतौर ते त हल्की फुल्की ॻाल्हियुनि ऐं मोसीकी जो प्रोग्राम हूंदो आहे पर हिन उन में बि रेशनल अप्रोच सां नवां नवां आइडियाज़ ते डिस्कस कयो नयूं शयूं हुन में आंदा आहिनि ऐं इन्फॉर्मेटिव बि ऐं समाजी रवइयुनि जे साइंस ते बि जेके तब्दीली जो सबबु बणिबियूं आहिनि

स में काड वग़ैरह ठाहिया आहिनि मतिलबु त शख़्सियत जो हर पहलू ॾाढो सगारो आहे अॼु संदसि जनमु ॾींहुं आहे ऐं संदसि जनमु ॾींहं ते दिलि जे मां खेसि वाधायूं पेश कयां पियो पे छो जो इन सभिनि सलाहियतुनि जे हुजण सां गॾोगॾु गड़ हू बहितरीनु मुख़लिस प्यार कंदड़ दोस्त बि आहे ऐं सभिनि में संदसि आला मक़ाम ऐं ख़ासि जॻह